त संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पते हे कि हमर चैनल म जो हे दो ठो स्ट्राइक पड़ गे रहिस हे, तेकर वजह से हमर बीच म वीडियो नहीं आत रहिस हे। ओकर बाद जो हे हमन फिर से वीडियो बनाए शुरू करे रहेन, लेकिन फिर कोई कारणवश जो हे वीडियो बनाना बंद कर दिए रहेन। ओकर बाद जो हे फिर से वीडियो बनाए के कोशिश करेन, लेकिन रिस्पॉन्स अच्छा नहीं आइस। आप मन जो हे व्यू उतना ज़्यादा नहीं आत रहिस हे, आप मन देखत नहीं रहा, देखत रहा तेन मन शेयर नहीं करत रहा। त अभी जो हे फिलहाल हमर जो हे 2 हफ्ता से लगातार शॉर्ट वीडियो आत हे चैनल म, अउ बड़े वीडियो भी, मतलब बड़े वीडियो भी बहुत जल्द आने वाला हे। त आप मन जो हे मया दुलार बनाए रखा। फिलहाल जो हे व्यू जो हे बहुत ही कम आथे। त मैं आप मन से निवेदन करत हूँ कि जितना जने आप मन देखत ह वीडियो ला, ओला अपन दोस्त यार मन ला शेयर करा, ताकि ओमन ला पता चले कि हमर वीडियो जो हे फिर से आना शुरू हो गए हे, ताकि ओमन भी हमर वीडियो के मजा उठा सके। अउ बड़े वीडियो के बात करी त बड़े वीडियो जो है बहुत जल्द आने वाला है, काबर के हमन जो है काम करत हन। अउ वीडियो नहीं आत रहिस तेकर कारण तो बताए छौं कि एक चैनल में स्ट्राइक पड़े रहिस हे, फिर जो है पता नहीं एक ठो स्ट्राइक आ गई, लगातार दो स्ट्राइक आ गे रहिस हे, तब फिर दिमाग एती तेती हो गे रहिस हे, हालत खराब हो गे रहिस हे, का करी कैसे करी हो गे रहिस हे। अउ वही बीच में भी एक स्ट्राइक के बाद भी हमन वीडियो डालत रहेन, लेकिन स्ट्राइक के कारण जो है ज़्यादा रीच नहीं रहिस हे, तो ज़्यादा आदमी तक पहुँच नहीं पात रहिस हे, तो वही 4000, 5000 व्यू आत रहिस हे। आप मन ला बता देना चाहत हूँ कि एक क्रिएटर के लिए वीडियो में व्यू ही सबसे ज़्यादा मायने रखथे। अगर वीडियो में व्यू नहीं आए तो जो वीडियो बनैया रथे तेकर दिल टूट जाथे। तो मैं आप मन से निवेदन करना चाहत हूँ कि वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करे करा, ताकि ज़्यादा से ज़्यादा आदमी हमर वीडियो ला देख सके और ओकर से हमला मोटिवेशन मिलथे कि आदमी मन देखत हे त हमन अच्छा वीडियो बनाई, ताकि ऑडियंस ला पसंद आवे। त अभी तो फिलहाल हमर वीडियो लगभग 2 हफ्ता से लगातार आथे शॉर्ट वीडियो। अब जेन मन देखत होय तेन मन ला पता होही, और जेन मन नहीं देखत हे तेन मन ला प्लीज संगवारी हो शेयर कर देहा वीडियो ला। जितना भी वीडियो देखथा ओला शेयर मार दे करा, ताकि पता चले ओमन ला। ज़्यादा नहीं बोलो, नहीं तो आप मन ला बोर लगही, फिर कहिहा का बकवास करत हे, वीडियो कॉमेडी वीडियो बनातिस तेन ह फालतू बात करत हे। त एक ठो जानकारी के लिए वीडियो बनाए हूँ कि हमर जो है कमबैक हो चुके हे और बहुत जल्द जो है पहली जैसे ही बड़े वीडियो और शॉर्ट वीडियो साथ में, अभी तो फिलहाल रोज शॉर्ट वीडियो आत हे एक दिन के गैप में, त बड़े वीडियो ला भी बहुत जल्द शुरू करबो। त आप मन जो है मया दुलार बनाए रखा, जैसे मया दुलार बनाए रखे रहा तैसने, काबर के आपे मन के सपोर्ट के वजह से इतना दूर है पहुँचे हन, और अभी हमला रुकना नहीं है, अभी हमला बहुत दूर तक जाना है। त संगवारी हो, मया दुलार बनाए रखिया। जय जोहार।